भाई लोग के प्रणाम बा। हमारे फूल मोहम्मद नाम बा। बड़ा खुशी के बात बा। ये लड़का है गाने वाले बड़े कहाँ घर पर हुआ? भिखावन भिखावन घर पर। का नाम पड़ी? सौदागर जी। सौदागर। एकरा पहले कहाँ से बोले बड़ा? तारा म्यूजिक। तारा म्यूजिक से बोले बड़ा। चलो बड़ा खुशी के बात बड़ी गीत गावे बड़ा। हौसला कहा जारी रही। हमनी के आशीर्वाद रही तारा पर। ये तू बढ़िया से बढ़िया गावा। देखी जौन गावे के बाद तनी कुछ गुनगुना के सुनाओ का। तू पे वाला चीज के उघार के न चलो न तुम्हार हो जाई। तू पे वाला चीज के उघार के न चलो न तुम्हार हो जाई। ए बबुनी चढ़ल बावे, ए बबुनी चढ़ल बावे, 16 के उमरिया जवनिया जियान हो जाई। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत बढ़िया गाओ करो। कुछ कम से कम रियाज करो। गावे के बाद रियाज करो। खूब बढ़िया गाओ, खूब खुशी से गाओ। ये फुल प्रोफेशनल स्टूडियो मिक्सिंग करे खातिर हमारा छोटू जी बैठल बानी। छोटू जी बानी ये फुल प्रोफेशनल से हो रहल बा। चलो बहुत बहुत धन्यवाद। हमनी के आशीर्वाद आज तू आगे बढ़ा। बहुत अच्छा, बहुत अच्छा, धन्यवाद।